पानी जब आपन हइये नहीं तो कह के आधा दे न देवे के बाद चली मलिकार के बोला के हम बटवाइए नहीं। बरखा बुनी के बड़ा दिक्कत है घरे उरे के। धिया बटैया खेत ले बानी, बड़ा मेहनत है पर, लेकिन अब बटवा उटवा के होने किनार कैला। मलिकार तो जना था ये नहीं आवत का। ए मलिकार, अरे का हो? अरे काट दा देहले बानी गहूँ आ भूसा कुल। अरे मर्दे तू तो जना आता कि सार लिया जाला, जना आता कि एकदम तिल से तेले निकलने वाला का। चलो बाटिए दही, चलो दाइए जब दे डाला तब बाट देता नहीं। चलो आई मलिकार, चलो काट दा दे हला तब बटवारा होइए जब भाई हे बाटे के बा। चलो ठीके बा, एक काम करो, गहुआ हम ले लेतानी, भूसावा तू ले लो, न तो भूसवे तू ले लो, गहुआ हम ले लेतानी। जब दुइये गो विकल्पे बा तो एमा के करे के का बा? समझे में नहीं खे आवत कि का कहतनी। अरे हम दुइये गो विकल्पे बा एमा, गहूँ बा या भूसा बा। तो गहुआ के हम ले लेतानी, भूसावा तू ले लो, न तो भूसवे तू ले लो, गहुआ हम ले लेतानी। जना था कि दूसरे के बोलावे के पड़ी। अरे एमा दूसरा के बोलौला के का जरूरत बा? गहूँ बा या भूसा बा, दुइये गो एमा विकल्पे बा। तो भूसवे तू ले लो, गहुआ हम ले लेतानी, न तो गहुए हम ले लेतानी, भूसवा तू ले लो। एमा का पढ़े के बा? मलिकार हमारा समझ में नहीं खे आवत, जना था कि चौधरी जी के बोला के लियावे के पड़ी। जब नहीं खे तारा समझ में आवत तो जा बोला ले, वो का करबो जा। हाँ तो बोलावे के पड़ी, जा चल जाई। चौधरी जी। हाँ चली न तनी हमार बंटवारा कर दे। गहूँ आ भूसा का मलिकार से कुला धैया बटैया ले ले रही। हाँ ठीक है बा। आगुनी चौधरी जी। हाँ कहा तो हम लोग में ममिला फसल बा जान जाए। अरे चौधरी जी ममिला में का फसल बा? हाँ ई कान कुल काट दा के धैले बानन। अरे ई तो असार लिया दहना जनाता कि तिल से तेल निकालत रहन। तो हइए बात चौधरी जी, गहूँ आ भूसा तीन कारण से हम कहनी ह कि भूसावा तू ले लो, गहुआ हम ले लेतनी, आ न तो गहुए हम ले लेतनी, भूसावा तू ले लो। हाँ तब इनकर इहे बात रे बा। का जी चौधरी जी बड़ा भीड़ लगोले बनी, ये का बात बा? का करी है तो तुको बटवारा बा, हमारा के बला ले लो जा। मने का ये भूसा है या गहूँ है? तो एकरा में करे के का बाटे? भूसा गहूं बाटे बाटे। हाँ एक ये बात बा कि भूसा बा या गहूँ बा, तो कहनी है कि गहुआ हम ले लेतनी, भूसावा ई ले लेस, आ न तो भूसवे ई ले लेस, गहुआ हम ले लेतनी। इहे बात बा। अच्छा दू गो चीज बा, दू गो विकल्प, बस दुइये गो तो चीज देखो बा। भैया ये दू विकल्प में तू कोनो एगो विकल्प के चुना, समझ लो। यहाँ के कहते बानी कि गहुआ हम ले लेतानी, भूसवा तू ले लो, आ नहीं तो भूसवे तू ले ले, गहुआ हम ले लेतानी। तो अब एकरा में चुना एगो विकल्प, दुइये गो चीज के बंटवारा करे के बाटे। तो चौधरी जी ठीक बा ना? हाँ दू गो चीज के बाटे के बाटे। एकरा में जोन बात बस दू गो विकल्प यहाँ के देते बानी। दोनों विकल्पवा में चुना चुना जल्दी चुने के बाद तौन लेबो तौन लो। भूसवा तू ले लो, गहुआ हम ले लेतनी।